महिमानः सचन्त यत् पूर्वे साध्याः सन्ति देवाः। ॐ राजाधिराजाय कुशय्यशायिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे। समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु। कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः। ओम स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराजमाधिपत्यमयं समन्तपर्यायै स्यात् सार्वभौमः। सार्वायुक्रान्तादापराधात् पृथिव्यै समुद्रपर्यन्तायाः एकराटिति। तदप्येष श्लोको विगीतो मरुतः परिवेष्टारो मर्तस्यावसन् गृहे आविक्षुतस्य कामप्रे विश्वे देवा सभासद इति। ओम विश्वतचक्षुरुत विश्वतो मुखो विश्वतो बाहुरुत विश्वतस्पात् साम्बाहुभ्यां धमति